मेहमानन सां त बस हिकिड़ो रिश्तो आहे, असां लाइ त हू बस फरिश्तो आहे। मेज़बानी असांजो मान आहे, मेहमान नवाज़ी सुञाण आहे। हो मेज़बानी न सिर्फ आदत आहे, मेज़बानी त असां लाइ इबादत आहे। मेज़बानी हर सिंधीअ जी सुञाण आहे। अव्हांखे जाम पसंदि न आहे छा? पसंदि आहे छो? अव्हां सभिनी खां चांहि जी पुछा कई, कंहिंखे अव्हां खां बि त पुछा करणु घुरिजे न। सिंधी मेज़बानी जी सुञाण, टपाल मेज़बान।